वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह। चौपई साहिब। एक ओंकार श्री वाहिगुरु जी की फतेह। पातशाही 10वीं, काव्य बाच बेनती चौपई। हमरी करो हाथ दै रच्छा, पूरन होए चित्त की इच्छा। तव चरनन मन रहै हमारा, अपना जान करो प्रतिपारा। हमरे दुष्ट सभै तुम घावो, आप हाथ दै मोहे बचावो। सुखी बसै मोरो परिवारा, सेवक सिख सभै करतारा। मो रच्छा निज कर दै करियै, सब बैरन को आज संघरियै। पूरन होए हमारी आसा, तोर भजन की रहै प्यासा। तुम्हें छाड़ कोई अवर न ध्याऊँ, जो बर चाहूँ सो तुम ते पाऊँ। सेवक सिख हमारे तारियै, चुन चुन छतर हमारे मारियै। आप हाथ दै मुझे उबरियै, मरन काल का त्रास निवरियै। हूजो सदा हमारे पच्छा, श्री असिधुज जू करियो रच्छा। राख लेओ मोहि राखनहारे, साहिब संत सहाय प्यारे। दीन बंध दुष्टन के हंता, तुम हो पुरी चतुर्दस कंता। काल पाए ब्रह्मा बप धरा, काल पाए शिव जू अवतरा। काल पाए कर बिशन प्रकाशा, सकल काल का किया तमाशा। जवन काल जोगी शिव कियो, बेद राज ब्रह्मा जू थियो। जवन काल सब लोक सवारा, नमस्कार है ताहे हमारा। जवन काल सब जगत बनायो, देव दैत जच्छन उपजायो। आद अंत एकै अवतारा, सोई गुरु समझियो हमारा। नमस्कार तिसी को हमारी, सकल प्रजा जिन आप सवारी। सिवकन को सब गुण सुख दियो, चतुरन को पल मो बध कियो। घट घट के अंतर की जानत, भले बुरे की पीर पछानत। चींटी ते कुंचर अस्थूला, सब पर कृपा दृष्टि कर फूला। संतन दुख पाए ते दुखी, सुख पाए साधन के सुखी। एक एक की पीर पछानै, घट घट के पट पट की जानै। जब उदकरख करा करतारा, प्रजा धरत तब देह अपारा। जब आकरख करत हो कबहूँ, तुम मैं मिलत देह धर सबहूँ। जेते बदन सृष्टि सब धारै, आप अपनी बूझ उचारै। तुम सब ही ते रहत निरालम, जानत बेद भेद और आलम। निरंकार निर्बिकार निर्लंभ, आद अनील अनादि असंभ। ताका मूढ़ उचारत भेदा, जाको भेव न पावत बेदा। ताको कर पाहन अनुमानत, महा मूढ़ कुछ भेद न जानत। महादेव को कहत सदाशिव, निरंकार का चीनत नह बिभ। आप अपनी बुध है जेती, बरणत भिन्न भिन्न तोहि तेती। तुमरा लखा न जाए पसारा, किह बिध सजा प्रथम संसारा। एकै रूप अनूप सरूपा, रंक भयो राव कही भूपा। अंडज जेरज सेतज कीनी, उतभुज खान बहुर रच दीनी। कहूँ फूल राजा ह्वै बैठा, कहूँ सिमट भयो शंकर इकैठा। सगरी सृष्टि दिखाए अचंभव, आद जुगाद सरूप सुजंभव। अब रच्छा मेरी तुम करो, सिख उबार असिख संघरो। दुष्ट जिते उठवत उतपाता, सकल मलेच्छ करो रण घाता। जे असिधुज तव सरणी परै, तिनके दुष्ट दुखित ह्वै मरै। पुरख जवन पग परे तिहारै, तिनके तुम संकट सब टारै। जो कल को एक बार ध्याऐ है, ताके काल निकट नह आऐ है। रच्छा होए ताहि सब काला, दुष्ट अरिष्ट टरै ततकाला। कृपा दृष्टि तन जाहि निहरहो, ताके ताप तनक में हरहो। रिद्ध सिद्ध घर मो सब होई, दुष्ट छाह सह सकै न कोई। एक बार जिन तुम्हें संभारा, काल फास ते ताहि उबारा। जिन नर नाम तिहारो कहा, दरिद दुष्ट दोख ते रहा। खड़ग केत मैं शरण तिहारी, आप हाथ दै लेहु उबारी। सरब ठौर मो होहु सहाई, दुष्ट दोख ते लेहु बचाई। कृपा करी हम पर जगमाता, ग्रंथ करा पूरण शुभ राता। किलबिख सकल देह को हरता, दुष्ट दोखियन को क्षय करता। असिधुज जब भए दिआला, पूरन करा ग्रंथ ततकाला। मन वांछत फल पावै सोई, दूख न तिसै बिआपत कोई। अड़िल सुने गूंग जो जाहे, सुरस न पावई। सुने मूढ़ चित लाए, चतुरता आवई। दूख दरद भौ निकट न तिन नर के रहै, हो जो जाकी एक बार चौपई को कहै। चौपई। संवत 17 सहस भणीजै, अरध सहस पुन तिन कहीजै। भाद्रव सुदि अष्टमी रविवारा, धीर सुद्रव ग्रंथ सुधारा। सवैया। पाए गहे जब ते तोमरे, तब ते कोऊ आखतरे नहीं आनेओ। राम रहीम पुरान कुरान, अनेक कहै मत एक न मानेओ। सिमरत शास्त्र वेद सबै बहु भेद कहै, हम एक न जानेओ। स्री असपान किरपा तुमरी कर, मैं न कहेओ सब तोहे बखानेओ। दोहरा। सगल द्वार को छाड़ के गयो तुहारो द्वार, बाहें गहे की लाज अस गोविंद दास तुहार। दोहरा। सगल द्वार को छाड़ के गयो तुहारो द्वार, बाहें गहे की लाज अस गोविंद दास तुहार। वाहिगुरू जी का खालसा, वाहिगुरू जी की फतेह।